दया धर्म का मूल है, यूं ना गुरु महाराज को। बहुत अच्छा। दया धर्म का मूल है, और पाप मूल अभिमान। तुलसी दया नहीं छोड़ियो, जब लग घट में प्राण। धर्म की जड़ है। हाँ। संतां ने बताई है। अरे। के धर्म की जड़ है, धर्म करणो है। हाँ। तो दया राखो घट में। अरे। दया सूं ऑटोमेटिक धर्म होतो रहे। वाह, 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 वाह। लेकिन कांई है, दो प्रकार सूं आदमी चाले है। हाँ। तो संसार में नाम हो जाए। वाह। एक तो धर्म पुण्य करे। हाँ। और चोखो बोले। ए मीठो। हाँ। और आया गया। हाँ। जीव सूं मान सम्मान सूं रेवे। अरे, अरे। तो बीको संसार में नाम हुए। हाँ। और एक कोई इयां का तरीका हूं चाले। हाँ। तो बीको भी नाम हो जाए। जाओ। तो एक राजा जैसल हो। हाँ। जैसल भी संसार में नाम करगो। अरे। ए सुर सत सिमरूं भाई शारदा, सुर सत सिमरूं भाई। ए अखिया दीजो ईश्वरी माता जी वो। ए अखिया दीजो ईश्वरी माता जी वो। ए हो, हाँ, ए। क्या बात है। ओ लुळकर लागूं पांय शारदा, लुळकर लागूं पांय वो। ये हिरदा रा ताळा खोलजो माता जी वो, हिरदा रा ताळा खोलजो मारी मैया वो। ए, हाँ, हो, हो, हो। अरे राजा बंका ढोल री राजा केवो। ए जी, हाँ, ए। ये बात है। वाह, वाह। जग में मीठो बोले भाईड़ा, जग में मीठो बोल, ये दुनिया में रे थोड़ो जीवणो भाईड़ा रे। तो केवे, हाँ। सुरसत सिमरू माय शारदा, सुरसत सिमरू my. My. अगिया दीजो ईसरी माताजी, लुळकर लागू पाय। अरे, अरे। हिड़दा का ताला खोलजो। वाह, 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 वाह। सूता सुखभर री नींद राजवी, सूता सुखभर नींद। अरे, अरे। जरे राण्या पंखा ढोल री राजा के। हाँ। जेसळ जी। तो पांच भाई हा जो चारू भाई तो हाँ। दया धर्म वाला जीव हा। अरे, अरे। धर्म पुण्य करता। हाँ। घट में दया राखता। ए काइंड में ना आई। हाँ। पछ वो पांचवें नंबर में जेसळ तो होई हो। ए, जेसळ है। वो तो हो ही गए। हाँ। तो एक दिन कांई हो। हाँ। चारू भाई सूता सूता। हाँ। उदास हुगा। अरे, अरे। और बांको पिछलो विचार बे मन में सोचता सोचता। हाँ। दुखी हुगा। अरे। बे राण्या विचार करे। हाँ। कि आपणे कोई बात की कमी कोनी, नगरी का राजा है। हाँ, किंग। लेकिन राजा साहब क्यों आज सोता सोता आंख्यां में आंसू कियां आवे? ए बाबा। या। राण्या पूछो, राजा साहब। हाँ, कांई हो थाके? कोई सेवा चाकरी में कमी होगी की? हाँ, सोरा ई कोनी, कांई हो? के नहीं राण्या। हाँ। सारी बात को ठाट है। अरे। तो ठाट है जणा ये उदास क्यों? ए, कांई हो? नैणा में चोसरा कियां चाले? वाह, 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 वाह। क्यों इयां ही कोई आ जावे विचार। ए, को विचार आ गयो, ख्याल आ गयो, ख्याल। या। तो राण्या। हाँ। थाके जकी मन के मांय बात है। अरे। ए राजा साहब, बा म्हाने केवो। हाँ, मने केवो थे बा। थाने सातों ही गुना माफ है राजा साहब। हाँ। केणी पड़सी। अरे। तो कांई बे राजा साहब देखो मन की बात केवे। केवे। जग में मीठो बोल भाईड़ा, जग में मीठो बोल। बोल। दुनिया में थोड़ो जीवणू। हाँ। तो कांई देखो। हाँ। बोलो अजमल घरे अवतार की जय हो। बोलो रामचंद्र भगवान की। च्यारूं परस को मेटूं। ए जम जैसण सोमण नोवड़ो भाया मैं, ए जम जैसण सोमण नोवड़ो भाया मैं, ए। हाँ। अब केवे, ओ करां हाथ सूं दान राण्या म्हारी, करां हाथ सूं दान। ओ बायर बैठ्यो कोसले पापीड़ो ए। ए बायर बैठ्यो कोसले पापीड़ो रे। बहुत अच्छे। जाओ, जाओ। वाह भाई। ओ जग में मीठो बोल, भाईड़ा जग में मीठो बोल, ये दुनिया में थोड़ो रेवणो भाईड़ा रे। दुनिया में थोड़ो जीवणो पंछीड़ा रे। ए हो, हाँ, ए। बोलो द्वारकानाथ की जय हो। हे राण्या। हाँ। थाने ठा है आपणे घर में कोई बात की कमी कोनी। ए वाह वाह। और बात थांकी सही है। हाँ। जद राजा साहब थे उदास क्यों? हाँ। के मैं उदास ई वास्ते हां। अरे, अरे। के आपां कोई शुभ काम करां। अच्छा। अगर कोई मान लो जगत गुरु हुया करे बामण है। वाह, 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 वाह। तो ब्राह्मणां ने बुलावां। ए दक्षिणा देवां बाने। अगर बाने जिमावां। हाँ। अरे पाछो जावे। ए बाबा। तो जैसण मिल जाए। ए शाम नु कर ले बांको। बाकी दियोड़ी दान दक्षिणा। हाँ। पाछी कोसले के भाई। हाँ। बे दान कर दियो। अरे। लेकिन तू अब दान मने कर दे, पाछो दे। दियोड़ो दान। हाँ। आपणो सफल कोनी हुए राण्या। अरे, अरे। तो मैं जैसण की खातर दुखी हां। या। राण्या कहे, ए राजा साहब। हाँ। वो एक बिल्कुल छोटो काम है म्हाके लिए। वाह, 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 वाह। जैसण जी ने तो कणाई मैं अठूं खत्म कर दे देखो तो। ए घाल दे बाहर गेले। जो नहीं। हाँ। खत्म कोनी करणो। अरे। तो राण्या केवे, अगर वो अठे नहीं रेवे तो। हाँ। इण गांव के बारे काढ दियां, क्यों वो ठीक है। ए देश निकालो तो दे ने। अब वो जैसण जी होने जो परणीजोड़ो कोनी हो। ए मायना भी हो। हाँ। वाह जी, वाह जी। अब ये रोटा पाणी जीमबा हो जाए कि नहीं जातो? हाँ। बे कांई भोजन बांके मायने कोई, हाँ, कमी राख देवे। ए लूण ज्यादा ना देती। जाओ, जाओ। बने रहो, बने रहो। ओ जी रे। जीवण दिया बिगाड़ भोजायां, जीवण दिया बिगाड़, जीवण दिया बिगाड़ भोजायां, जीवण दिया बिगाड़। जेसण, जेसण ने मुसला बोल री भोजायां ओ। जेसण ने मुसला बोल री भोजायां ओ। हे, ओ, आ, ए। अबे जी। जा, जा, जाओ। जाओ, जाओ। ओ, ल्याओ तोळा दे नार लाल जी, ल्याओ तोळा दे नार। ए ल्याओ तोळा दे, ल्याओ, ल्याओ। नार लाल जी, ल्याओ तोळा दे। ए, इजे बिजे 9 लाख की झंडबाने हो। अरे इजे बिजे 9 लाख की झंडबाने हो। हे, ओ, हाँ, हे। या। वाह भाई। करियो जी, करियो। ओ जग में मीठो बोल भाईड़ा, जग में मीठो बोल रे, धरती पर थोड़ो रेवणु पंछीड़ा रे। धरती पर थोड़ो जीवणु भाईड़ा रे। ए हो हा, ए। या। हाँ भाई। सच्चिदानंद भगवान की जय हो। कणाई तो रोटियां सेके कोनी, कणाई बाळ देवे, कणाई नमक नहीं नाखे, कणाई फीको राख दे। एक दे ज्यादा तेल नाख दे। हाँ, हाँ, ओ कोनी कियो मैं। हाँ। वाह जी, वाह जी, गुलाब जी। अब केवे है। हाँ। जेसळ केवे भाई, बात कांई है? ए, क्या बात है? बे भोजायां देख रे, बात कांई है, म्हाके तो कांई बात कोनी। या। कह जणा और रसोड़ो इयां कियां हुए हाले? ए। भोजन सही कोनी बणाओ। हाँ। भोजायां देख करके बणावां तो हां। हाँ। पण ओ थांकाळो जको भोजन बणावां ने। ओ स्पेशल बणावां थांके लिए। हाँ। इण तरीका ऊं बणाणो पड़े। ए। जेसळ केवे म्हारो नाम जेसळ क्यों बद म्हाने ही ठा है। हाँ, जाणां म्हे। कोई थांको नाम नहीं जाणे, बांने बताओ। ए, बांने धमकाया करो। तो इयां ही बणाओ के इयां ही। हाँ। के सुण म्हारा समाचार भोजायां, सुण म्हारा समाचार। मोरां और काढूंला काळजो भोजायां, क्यों गलत बात? म्हाने असर कोनी पड़े आं बातां को। अरे, अरे। जैसळ मन में विचार करियो रे, आपणे सवे मूंडे। हाँ। आपणी तो कोई कदर ही कोनी अठे। ए, इंसल्ट करा आपणी। हे भोजायां, थे चाहो कांई हो? ए, देश निकालो। कियो म्हे आ चावां। हाँ। के थारे वास्ते भोजन बणाबा के लिए। हाँ। थारे ज्यान के राजा के। हाँ। राणी होणी चाहिए तोळा दे। ए, तोळा दे। हाँ। हाँ। अर दो ये घोड़ियां। घोड़ियां। 9 लाख की दो घोड़ियां, ईजे बीजे 9 लाख की दो। अच्छा। जो बे ल्यावे। हाँ। तो दोन्यां पर, दो घोड़ियां पर चढ़्या घूमो आराम हूं। ए, घूम्या करो मार्केट में। हाँ। और पछा ठुकरेश चलाओ। अरे, भेज दिया करो ऑर्डर, खाना लेके आओ। राजा जैसळ। हाँ। मन में विचार करियो, इयान की राजनीतिक आपणा घर में चाले जणे रोटियां कठूं मिले? एक मिला। तो कियो है कठे? हाँ। कियो कुछ बहुत मोटो शहर लाल जी, बठे राणी तोळा दे ल्यावे तो। अच्छा, अच्छा। राजा जैसळ सोच्यो। हाँ। आपां ने कांई लेणू देणू है? हाँ, कसी घोड़े लेणी है आपां ने। आपां ने 2-3 दिन। हाँ। या 5-4 दिन। अरे। घर सूं बारे निकलणू पड़ी। वाह, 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 वाह। आ घर की राड़ है। ए, चालती रिया करे। 2-3 दिन आपां ने नहीं दीख आं के। हाँ। जरा आने भी कियो आपणे भी ना आवड़े कोनी। ए हरा बालाजी। होया घोड़े असवार धाड़वी, होया घोड़े असवार। ए सूधा बजारां निकळे जैसळ जी रे। ए सूधा बजारां निकळे जैसळ जी रे। ओ जी। हाँ। अब रे फोड़ी सरवर पाळ धाड़वी, फोड़ी सरवर पाळ। ए फोड़ी, अरे फोड़ी सरवर पाळ धाड़वी, फोड़ी सरवर पाळ। उगतोड़ी पाड़दी पीपळ्यां धाड़तो रे। उगतोड़ी पाड़ी पीपळ्यां धाड़ती रे। ओ जी, हाँ। जग में मीठो बोल भाईड़ा, जग में मीठो बोल। ये दुनिया में थोड़ो जीवणो पंछीड़ा रे। या। बोलो अजमल घरे अवतार की जय हो। अब राजा जैसळ घर सूं निकळ्यो। हाँ। गांव के बारे गियो। ए गयो। 2-3 दिन जैसळ यान यान को काम करियो। हाँ। पोड़ी सरवर पाळ उगतोड़ी पाड़ी पीपळियां। या। छोटा मोटा दरखत, अब तो काई थाक लागो। वाह, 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 वाह। मंगरे चुगता मोर मारिया, पंखेरू छोड़्यो नहीं जीवतड़ो। या। और कोई की जेब में 5 रुपया तो भी दीखणा ही। या, या बातें पड़तो। हाँ। हाँ। ब्राह्मण मार्या 50, राजा जैसळे। वाह, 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 वाह। 50 ब्राह्मणा की हत्या कर दी। ए, कर दियो मर्डर। हाँ। जैसळ कियो के भाई, एक ब्राह्मण है, हाँ। बिने खत्म करे। अच्छा। जणा 100 गायां ने मारे जतो पाप हुए। ए, वाह, वाह। हाँ। हाँ। तो जैसळे, हाँ। वो भगवान रेसी कठे, आपां ने रेणू पड़ी बीने। हाँ। क्यों अतो पाप करां जणा आसी ने? आणू पड़सी बीने। हाँ। हाँ। फेर 2-4 दिन हाँ। राजा जैसळ बिताया, पाछो घरां गियो। अरे। बी जैसळ ने कियोड़ो। हाँ। कियो देखो लाल जी, अगर थे बा धोळा दे लिया ओला ने, हाँ। जद थाको स्वागत बहुत बढ़िया करांला। ए, बढ़िया डीजे हूँ। कियो काई स्वागत करो? हाँ। कियो सोना की मोहरां है ने? ए। बे सोना की मोहरां थाली में भरे। हाँ। और थाको आरतो करां। आरतो उतारसे थाको। अब वो जैसळ कियो बे तो इतना दिन थोड़ो ही रेवे। हाँ, खटपटाट मिट गी ली अब तो। अब चालो, तो काई जैसळ जी घरां जा, और काई आवाज लगावे, और काई बातां बणे देखो। या। वाह जी, वाह जी। ल्याया धोळा दे नार भोजाया, ल्याया धोळा दे नार। ए ल्याया धोळा दे नार भोजाया, ल्याया धोळा दे। हो, मोरां ऊं कर ल्यो आरतो देवर को ए। मोरां ऊं कर ल्यो आरतो जैसळ को रे। हे जी, हाँ, हे, हे, हे। भैया। ओ लया तोळा दे नार लाल जी, लया तोळा दे नार। ए लया तोळा दे नार लाल जी, लया तोळा दे नार। ए जूत्यां ऊं करां आरत्यो देवर को रे। चपलां ऊं करस्यां आरती। ऐ जी। ए हाँ। अरे बाबा रे। ओ जी जग में मीठो बोल भाईड़ा, जग में मीठो बोल। बोल, बोल। ये दुनिया में थोड़ो जीवणो भाईड़ा रे। दुनिया में थोड़ो जीवणो पंछीड़ा रे। है जी। हाँ। अजमल घरे अवतार की जय हो। श्री बालाजी महाराज की जय हो। बोलो गौ माता की जय हो। जेसळ केवे ल्याया तोळा दे नार, भोजायां ल्याया तोळा दे नार। नार। माको मोरां ऊं करो क्यों आरत्यो? ए बाबा। भोजायां। हाँ। झरोखा मूं निंगे करी। ए बाबा। वो जेसळ उनको उने अकेलो ही घोड़ो घुमावे। ए को पागल की नाव। क्यों काई भोजायां पाछी आवाज कोनी आई क्यों? हाँ। क्यों करां तैयारी? ए सातर करिए अब। लया तोळा दे नार लाल जी, लया तोळा दे नार। इया, इया। क्यों थाको जूत्यां ऊं करस्यां आरतो देवर को। हाँ। हाँ। राजा जेसळ मन में विचार करियो, राड़ मिटी कोनी। मिटी कोनी का खटपटा। अर पाछो चालणो पड़ी जेसळ। हाँ। अर अब की बार चाले ने। ए बाबा। जा गढ़ मूं थोड़ा रिप्या पीसा लेर चालजे। ए खर्ची ले लीजे थोड़ी। भगवान जाणे पाछो बड़वा देई कोनी बड़वा देई आपणे। हाँ, आबो हुए, घणो हुए। जग में मीठो बोल भाईड़ा, जग में मीठो बोल, दुनिया में थोड़ो जीवणू। जीवणू। के मारी बात सुणो। हाँ। मैं तोळा दे राणी लेर आतो। हाँ, हाँ, मार को खर्चो को। लेकिन क्यों? हाँ। जल्दीबाजी में इयां निसर गो। ए बाबा। लेकिन खर्चो ही तो चाहिए। ए, थोड़ी रकम चाहिए मुझको। वाह, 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 वाह। भोजायां देख रहे, एक एक मुट्ठी मोहरां की देवो। हाँ। ओ सुख तो वेगा आपणे। अरे, अरे। सदा सदा के लिए। हाँ, कळा मिटे। मोहरां का पावरा भर जेसळ ई पाछो निकळे। हाँ। गांव के बारले बांडे एक झीणी मजली चाल। हाँ। तो जेसळ ने बठे एक बाणियो मिले, देखो काई बातां बणे। वाह, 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 वाह। ओ, आयो गांव के बाहर धाड़ तो, आयो गांव के बाहर। आयो गांव के बाहर धाड़वी, आयो गांव के बाहर। ए झीणी मजली चाल है जेसळ की रे। अरे झीणी मजली चाल है जेसळ की रे। ओ जी, हाँ, है, है। अरे मिले रातड़ी सांड जंगल में, मिले रातड़ी सांड। सांड। मिली रातड़ी सांड जंगल में, मिली रातड़ी। अरे ऊपर बैठो बाणियो लूटूंला रे। अरे ऊपर बैठो बाणियो लूटूंला रे। ए जी, हाँ, हे, हे। या। ए माया दे बिगसाई बाणिया, माया दे बिगसा। अरे माया दे बिगसाई बाणिया, माया दे बिगसाई। ए मोर और काढूंला काळजो बाणिया को रे। मोर और काढूंला काळजो बाणिया को रे। ए जी, हे। या। अबे जी। ये बता, ये बता। जग में मीठो बोल भाई रा, जग में मीठो बोल। ए जग में मीठो बोल भाई रा, जग में मीठो बोल। ए दुनिया में थोड़ो रेवणो भाईड़ा रे। दुनिया में थोड़ो रेवणो भाईड़ा रे। ए जी, हाँ। अजमल गढ़ अवतार की जय हो। अब वो बाणियो कांई कमार आयो। ए आयो दुबई हूँ। बीकी झीणी मजली चाली। हाँ, हाँ। और जंगल में आराम चालो। ए, ओले, ओले। उन भी जैसळ की भी आराम मस्त चालो, बीके काम ही कोनी। या। बी जैसळ ने वो बाणियो दिख्यो। ए, आंख आंख मिली। अरे क्यो जैसळ कांई ढीलापणो खेंची जा क्यों बे? ए, पग बढ़ा थोड़ा आगे। के राजा जैसळ। हाँ। पहली तो ढीला हाथ पग हो। ए बाबा। के आंख्यों को तरारो बनायो है। ए करी लाल आंख्या। हर वो तार ने वो बाणियो आय क्यो, क्यो टेरू। ए ढबजा स्टो। माया दे बिगसाय बाणिया, माया दे बिगसाय। हाँ। नी मोरां ऊपर काढूंला काळजो बाणिया को, ओ बोरो है ने? हाँ। ओ रिप्यालो बोरो अठीन देखियो। ए मेरे पास देख। सेठ मन में विचार करियो रे भोला भगवान। हाँ। ओ जीवड़ो कठे रेगो माटो। या। बी सेठ के रामदेव जी महाराज की मानत्या। हाँ। भगवान रो इष्ट है। अरे। कांई सेठ है ने? हाँ। रामदेव जी महाराज ने याद करे। बाबा। और कांई देखा बातां। अरे। ए ऊभो जोड़ूं हाथ रामदे, ऊभो जोड़ूं हाथ। ऊभो जोड़ूं हाथ बाबा, ऊभो जोड़ूं हाथ रे, हाथ की लजिया राखजो बाबा जी वो। हे जी। ओ, हेलो लियो ढाब बापजी, हेलो लियो ढाब। हेलो लियो ढाब बापजी, हेलो लियो ढाब। बाण्या की रे 12 चढ़ गया रे बाबा जी वो। बाण्या की 12 चढ़ गया बाबा जी वो। हे जी। ओ जग में मीठो बोल भाईड़ा, जग में मीठो बोल, दुनिया में थोड़ो जीवण भाईड़ा रे, धरती पर थोड़ो रेवणु पंछीड़ा रे। हे जी, हे, हे। अजमल घर अवतार की जय हो। वो सेठ भगवान ने रामदेव जी महाराज ने याद करे के बाबा, हाँ। मारो पीछो छुड़ाए। रस्ता रे मायने भगवान मने चोर मिलगो। वाह, वाह। हेलो लियो ढाब रामदेव, हेलो लियो ढाब। ढाब। बाण्या की 12 चढ़ गया। भगवान रामदेव जी महाराज। हाँ। जंगल में एक सेठ को रूप करे। हाँ। अब राजा जैसल एक सेठ ने तो पकड़ लियो। हाँ। रामदेव जी महाराज एक रूप करियो जंगल में और। हाँ। आवाज लगावे के भाई। हाँ। पाछे बालद लालां की जावे। अरे, अरे। अब खाली जैसल में आवाज ही आवे। हाँ। अर देखा काई बात है। अरे। जावे लाला की लूटे तो रे। ओ पाछी फेरी पीठ धाड़वी, पाछी फेरी पीठ। ए पाछी फेरी पीठ धाड़वी, पाछी फेरी पीठ। दोनों आंख्या फोड़ दी महाराजा ओ। ए दोनों रे आंख्या फोड़ दी महाराजा ओ। हे जी। ओ। ओगण ने गुणमान धाड़वी, ओगण ने गुणमान। ओगण ने गुणमान धाड़वी, ओगण ने गुणमान। पाप करोड़ा थारा झड़ जासी काया का रे, काया का रे, हे जी, हे। सतगुरु दीन दयाल की जय। जय हो। अब केवे, हाँ। पाछी फेरो पीठ धाड़वी, पाछी फेरो पीठ। पीठ। क्यों रे आ बाळद जावे लाला की लूटे तो। हाँ, लूट ले ने। ए जेसळे। जेसळे। ई बाण्या की, हाँ, हुकाळी मैं करूं हूँ। हाँ। इन तो कोन जावा दूं। अरे। और पाछे देख, आ एक लाला की भरोड़ी बाळद है। हाँ। आवाज कोई समझे, राजा जैसल पाछी पीठ फेरी है। हाँ। पाछी पीठ फेरता ही आंख्या से आंधो हुयो। ए हुयो ब्लाइंड। लियो दूधा रो हाथ, जंगल में काटे बांटक्या। या। करिया गजब अन्याय बाबा जी, करिया गजब अन्याय। या, या। अरे दिखे तो बात्या पड़ूं थारे ही। हाँ, मन बना दियो तू चिमनी। या। हाँ। राजा जैसल दुखी हुयो। ए हुयो सैड। बाकी आंख्यां खुले नहीं। हाँ, खोलेड़ी कोनी खुले। अरे कियो कांई जेसळे? ए जेसळे। और कर ले चोरी धाड़ा। हाँ। लूट ले बिरामणां ने। हाँ। लूट ले कंवारी जानां। ए मोर्या मार ले। जेसळ मन में विचार करियो रे, ओ ही है कोई भगवान है वो। हाँ। कांई जेसळ केवे? आंख्यां दीजे खोल रामदे, आंख्यां दीजे खोल। ए आंख्यां दीजे खोल रामदे, आंख्यां दीजे खोल। ए धाड़ा करबो छोड़ द्यूं दुनिया में वो। ए धाड़ा करबो छोड़ द्यूं दुनिया में वो। है जी वो, है। पोड़ी सरवर पाळ राम, पोड़ी सरवर पाळ। पोड़ी सरवर पाळ रामदे, पोड़ी सरवर पाळ। ए उगतोड़ी पाड़ी में पीपळिया बाबा जी वो। ए जी, ए। अजमल घरे अवतार की जय हो। आंख्यां दीजो खोल बापजी, आंख्यां दीजो खोल। खोलो आंख्यां। मैं धाड़ा करबो छोड़ द्यूं दुनिया में। या। कियो पोड़ी सरवर पाळ रामदे, पोड़ी सरवर पाळ, उगतोड़ी पाड़ी पीपळिया जंगल में। हाँ। मंगरे चुगता मोर मारिया, पंखेरू छोड़्यो नहीं जीवतड़ो। या। ब्राह्मण मारिया 50, स्याम्यां की गिणती नहीं, जेसळ के। या। लूटी कंवारी जान मनवरिया, मारिया मुकलावा जंगल में। हाँ। भगवान रामदेव जी महाराज। हाँ। राजा जेसळ ने आवाज के समचे सोगन घलाई। अरे। के देख जेसळ। हाँ। थारी आंख्यां तो मैं खोल दूंला। अरे, अरे। थारा करोड़ा पाप बताबा सूं। हाँ। आंख्यां खोल दूंला नहीं, एक बार सोचे। हाँ। आंख्यां खोल्यां बाद में। हाँ। अगर वो धंधो पाछो संभालियो ने। ए, कर दूंला कोडियो। हैं? हाँ। लेकिन आ ई दशा हो जाली ना बेहतर की। ए, बिगाड़ खातो हो जालो थारो। जेसळे पूरा पाप बताया। हाँ। हे भगवान, भले ही कई को, मैं तो कोई भलो काम तो करियो ही कोनी। ए, म्हारी लाइफ में। पूरा करोड़ा पाप बताया। हाँ। आंख्यां दीनी खोल रामदे, आंख्यां दीनी खोल। खोल। आप नीचे पहुंच गया महाराजा। या। जग में मीठो बोल, दुनिया में थोड़ो जीवणो भाईड़ा। या। बोलो सतगुरु दीन दयाल की जय हो।